ले वक्त सवेरे बीबी कुरान को कु पढ़दी रही वल स्याल करे बीबी मटियां दो मटी आपे हलंदी पई भल स्ल करे बी चकियां दो चकी आपे चलंदी पई वल ख़्याल करे बीबी पी गे दो डोरी आपे हलंदी पई सुन ला कुसांखे खणे दे, विच पी गे दोली अर्शो मिलंदी पई <laughs>